नमः दत्तुपत्रेण पूजयामि दत्तूरपत्रेण पूजयामि लंबोदराय नमः बदरीपत्रेण पूजयामि गुहाग्राजाय नमः अपामार्गणपत्रेण पूजयामि गजकर्णाय नमः तुलसीपत्रेण पूजयामि तुलसी that's basil I like it Okay. एकदन्ताय नमः चूतपत्रेण पूजयामि विकटाय नमः करवरीरपत्रेण पूजयामि भिन्नदन्ताय नमः विघ्नहान्तपत्रेण पूजयामि वटवे नमः दाडिमीपत्रेण पूजयामि सर्वेश्वराय नमः देवदारुपत्रेण पूजयामि फालचंद्राय नमः मरुवकपत्रेण पूजयामि मन దగ్గర ఉంది మరువం కూడా हेरंबाय नमः सिंधुवारपत्रेण पूजयामि शूर्पकर्णाय नमः जाजीपत्रेण पूजयामि सुरग्राजाय नमः गणकीपत्रेण पूजयामि इभवक्ताय नमः समीपत्रेण पूजयामि विनायक नमः अश्वत्थपत्रेण पूजयामि सुरशिवेताय नमः अर्जुनपत्रेण पूजयामि It looks like the little Ganesha smiling with all the stuff he has. Yeah. It's pretty cute. Yeah. पिलाय नमः अर्घपत्रेण पूजयामि श्री गणेश्वराय नमः एकविंशतिपत्रै पूजयामि